के मैं प्रचार पंच माता संग यूथ गण बाबत संग आज सभी जन को मैं धन्यवाद देवातो, बधाई देतो हमार सुंदर गिरजाघर के दान के लगी। रौरे में बहुत दिन तक हमारे गिरजाघर करीब हमारे 60 साल होते, 1967 में स्थापित, करीब 60 साल होते और 60 साल के बाद में एक सुंदर मजबूत पक्का गिरजाघर, एक सुंदर से बना हुआ गिरजाघर के दान के पाली आज मैं रौरे के धन्यवाद देवातो, आशीर्वाद देवातो और विनती करातो कि सचमुच में हमने के निर्मला बसबारी के बीच में हमारे गिरजाघर के एक सुंदर हमें स्थान मिली, हमारे गांव के सेंटर बनी, ताकि हमने एतवार एतवार हुकुम पर्व के दिन में और पर्व के दिन में बड़े आदर से जोरदार से कोई जमा हो के हमने एक संगे प्रभु के आराधना कराब और प्रभु के आशीर्वाद के ग्रहण कराब। सबसे डांगो लगे हमारे विश्वास। सभी हमने का अपन अपन धर्म है। हमने मनिया ख्रिस्तान मन लगी, हमने के हिंदू समाज के भी है, अन्य समाज के भी है, सब कोई के अपन अपन विश्वास में हमने को पक्का हो लगिन हमने कृपा मांगा, ताकि हमने विश्वास करते हुए अपन आत्मा के लगिन सबसे पहले खातिर करा, ताकि प्रभु का ये का लाभ यदि हमें आदि में दुनिया में सब कुछ के पाबो, लेकिन अपन आत्मा के हमने हराई दुआ सेकंड। लेकिन हमने सबसे आगे अपन अपन आत्मा के लगिन खातिर करा, अच्छा से रहा, विनती करा और अपन दिल के मंदिर के प्रभु के अर्पण करते रहा। रवि के बहुत बहुत धन्यवाद। एक जगह के दान के लगी बहुत जोर से काम करला। हमने के यूथ मन भी दीवार के भी बना है और एक चिन्ह अपन गांव के जाके हमें नमूना के रूप से बना ही से लगे। रौरे के धन्यवाद। हमने के पल्ली पुरोहित के भी बधाई। हमने के शेख पल्ली पुरोहित के भी जय जिसु, क्या के सब मिलजुल के हमारे पारिस के भी लीडर मन हैं, हमने के नेता नेतृत्व मन में हैं, सब कोई के धन्यवाद देवात हो। और यही जब हमने अपन विश्वास में विनती थी, आज मैं हमारे यही सुंदर गांव निर्मला बसबरी में देखा तो हमार जनसंख्या बहुत है और मैं देखा तो हमार यूथ मन के संख्या यहाँ बहुत है और यही मैं यूथ मन के भी कहूँ धन्यवाद। और हमने यूथ होते हुए सबसे आगे हमें अपन धर्म के लगे काम करब और विनती प्रार्थना करब और अपन धर्म के उच्च स्थान रहे लेकिन कृपा मांगा। और यही यार मैं देखा तो हमारे गांव में ढेर छोटो छोटो बेटा बेटी मन है। मैं रवि के धन्यवाद देता हूँ माँ बाप के। हमार बेटा बेटी मन भी हमार भविष्य लगन। हमार छुआ पुता मन के भी हमने धन्यवाद देवाती, सुंदर से रखाब, उमन हमार सोना चांदी लगन, काल के डंगोर अधिम लगन। यही यार हमने अपन बेटा बेटी छुआ पुता मन के भी हमने धन्यवाद देते हुए, प्रभु के अर्पण करते हुए हमने देखभाल कराब, उमन के भी उज्जवल भविष्य लगन हमने भी कृपा मांगब। हमने पढ़ाबो, लिखाबो, स्कूल में भेजब, कॉलेज में भेजब और यही जैसे कि हमार सुंदर गांव निर्मला बसबारी एक सुंदर मंदिर लगे हमार 2 लाख परिस में। और यही यार हमें भी अपन के बेटा बेटी मन के बगे भी जैसे हमार मैनेजर मन हैं कहें पढ़ावा लिखावा और डंगर आदि बना। यही यार हमें भी आगे बढ़ते रहा, पढ़ाई लिखाई में भी हमें ध्यान करा और भी संगे संगे हमने भी अपन अपन जीवन के भी थोड़ा सोचा, पालन पोषण करब, सुंदर स्वास्थ्य के लगी, अपन अपन सुंदर स्वास्थ्य हेल्थ के लगिन भी हमें ध्यान करब। बीमार अजार में हमें दवा पानी करब और अपन के भी कबो, क्या हमें कि जे कहे 70, 80, 90 साल तक आकर लगिन हमें मेहनत करब, अच्छे से रहे लगिन। और भी हमें हमने के देखा तो प्राय हमने यहाँ प्राय आदिवासी ज़्यादा मन है, प्राय आदिवासी आदमी है, बिसा भी आदिवासी है, फार्मन भी प्राय सोबे आदिवासी मन लगी। हमने भी अपन पंचायत के लगिन ख्याल करा, अपन पंचायत के हमने ऊंचा रखा। हमने भी अपन पंचायत के उन्नति के लगिन हमने भी अपन भाषा संस्कृति आहे, ये भाषा संस्कृति मन को याद करते हुए आगे बढ़ा। और भी हमके जे जे हमके नुकसान पहुंचल, हमारे समाज के नुकसान, हमके लॉस करुआ, जैसे कि हमार दारू। हाड़ी, शराब इत्यादि। हमने के दारू शराब, हमने के नेता मन हाथ आते हैं घर के दान के लगिन रौरे में बहुत दिन तक। हमारे गिरजाघर करीब हमारे 60 साल होते, 1967 में स्थापित, करीब 60 साल होते और 60 साल के बाद में एक सुंदर मजबूत पक्का गिरजाघर, एक सुंदर से बना हुआ गिरजाघर के दान के पाली आज मैं रौरे की धन्यवाद देवातो, आशीर्वाद देवातो और विनती करातो कि सचमुच में हमने के निर्मला बसबारी के बीच में हमारे गिरजाघर के एक सुंदर हमें स्थान मिली, हमारे गांव के सेंटर बनी, ताकि हमने एतवार एतवार हुकुम पर्व के दिन में और पर्व के दिन में बड़े आदर से जोरदार से कोई जमा हो के हमने एक संगे प्रभु के आराधना कराब और प्रभु के आशीर्वाद के ग्रहण कराब। सबसे डांगो लगे हमारे विश्वास। सभी हमने के अपन अपन धर्म है। हमने मनिया ख्रिस्तान मन लगी, हमने के हिंदू समाज के भी है, अन्य समाज के भी है, सब कोई के अपन अपन विश्वास में हमने के पक्का हो लगिन हमने कृपा मांगा, ताकि हमने विश्वास करते हुए अपन आत्मा के लगिन सबसे पहले खातिर करा, ताकि प्रभु का ये का लाभ यदि हमें आदि में दुनिया में सब कुछ के पाबो, लेकिन अपन आत्मा के हमने हराई दुआ सेकंड। लेकिन हमने सबसे आगे अपन अपन आत्मा के लगिन खातिर करा, अच्छा से रहा, विनती करा और अपन दिल के मंदिर के प्रभु के अर्पण करते रहा। रवि के बहुत बहुत धन्यवाद। एक जगह के दान के लगी बहुत जोर से काम करला। हमने के यूथ मन भी दीवार के भी बना है और एक चिन्ह अपन गांव के जाके हमें नमूना के रूप से बनाही से लगे। रौरे के धन्यवाद। हमने के पल्ली पुरोहित के भी बधाई। हमने के शेख पल्ली पुरोहित के भी जय यीशु। क्या के सब मिलजुल के हमारे पारिस के भी लीडर मन हैं, हमने के नेता नेतृत्व मन हैं, सब कोई के धन्यवाद देवात हो। और यही जब हमने अपन विश्वास में विनती थी, आज मैं हमारे यही सुंदर गांव निर्मला बसबरी में देखा तो हमार जनसंख्या बहुत है और मैं देखा तो हमार यूथ मन के संख्या यहाँ बहुत है और यही मैं यूथ मन के भी कहूँ धन्यवाद। और हमने यूथ होते हुए सबसे आगे हमें अपन धर्म के लगे काम करब और विनती प्रार्थना करब और अपन धर्म के उच्च स्थान रहे लेकिन कृपा मांगा। और यही यार मैं देखा तो हमारे गांव में भी छोटो छोटो बेटा बेटी मन है। मैं रवि के धन्यवाद देता हूँ माँ बाप के। हमार बेटा बेटी मन भी हमार भविष्य लगन। हमार छुआ पुता मन के भी हमने धन्यवाद देवाती, सुंदर से रखाब, उमन हमार सोना चांदी लगन, काल के डंगोर अधिम लगन। यही यार हमने अपन बेटा बेटी छुआ पुता मन के भी हमने धन्यवाद देते हुए, प्रभु के अर्पण करते हुए हमने देखभाल कराब, उमन के भी उज्जवल भविष्य लगन हमने भी कृपा मांगब। हमने पढ़ाबोई, लिखाबोई, स्कूल में भेजब, कॉलेज में भेजब। और ये नियर जैसे कि हमार सुंदर गांव निर्मला बसबारी एक सुंदर मंदिर लगे हमार दोलाट परिस में। और यही नियर हमें भी अपन के बेटा बेटी मन के लगे भी जैसे हमार मैनेजर मन हैं कहें पढ़ावा लिखावा और डंगर आदि बना। यही नियर हमें भी आगे बढ़ते रहा, पढ़ाई लिखाई में भी हमें ध्यान करा और भी संगे संगे हमने भी अपन अपन जीवन के भी थोड़ा सोचा, पालन पोषण करब, सुंदर स्वास्थ्य के लगी, अपन अपन सुंदर स्वास्थ्य हेल्थ के लगिन भी हमें ध्यान करब। बीमार आजार में हमें दवा पानी करब और अपन भी कबो कि हमें कि जे कहे 70, 80, 90 साल तक आके लगिन हमें मेहनत करब, अच्छे से रहे लगिन। और भी हम हमने के देखा तो प्राय हमने यहाँ प्राय आदिवासी ज़्यादा मन है, प्राय आदिवासी आदमी है, बिसा भी आदिवासी है, फार्मन भी प्राय सोबे आदिवासी मन लगी। हमने भी अपन पंचायत के लगिन ख्याल करा, अपन पंचायत के हमने ऊंचा रखा। हमने भी अपन जात के उन्नति के लगिन हमने भी अपन भाषा संस्कृति आहे, ये भाषा संस्कृति मन भी याद करते हुए आगे बढ़ा। और भी हमके जे जे हमके नुकसान पहुंचल, हमारे समाज के नुकसान, हमके लॉस करवाल, जैसे कि हमार दारू, हाड़ी, शराब इत्यादि। हमने के दारू शराब, हमने के नेता मन हाथ आते हैं घर के। दान के लगिन। रौरे में बहुत दिन तक हमारे गिरजाघर करीब हमारे 60 साल होते, 1967 में स्थापित, करीब 60 साल होते और 60 साल के बाद में एक सुंदर, मजबूत पक्का गिरजाघर, एक सुंदर से बना हुआ गिरजाघर के दान के पाली आज मैं रौरे के धन्यवाद देवातो, आशीर्वाद देवातो और विनती करातो कि सचमुच में हमने के निर्मला बसबारी के बीच में हमारे गिरजाघर के एक सुंदर हमें स्थान मिली, हमारे गांव के सेंटर बनी, ताकि हमने एतवार एतवार हुकुम पर्व के दिन में और पर्व के दिन में बड़े आदर से, जोरदार से कोई जमा हो के हमने एक संगे प्रभु के आराधना कराब और प्रभु के आशीर्वाद के ग्रहण कराब। सबसे डांगो लगे हमार विश्वास। सभी हमने के अपन अपन धर्म है। हमने मनिया ख्रिस्तान मन लगी, हमने के हिंदू समाज के भी है, अन्य समाज के भी है, सब कोई के अपन अपन विश्वास में हमने के पक्का हो लगिन हमने कृपा मांगा, ताकि हमने विश्वास करते हुए अपन आत्मा के लगिन सबसे पहले खातिर करा, ताकि प्रभु का ये का लाभ यदि हमें आदि में दुनिया में सब कुछ के पाबो, लेकिन अपन आत्मा के हमें हराई दुआ सेकंड। लेकिन हम सबसे आगे अपन अपन आत्मा के लगिन खातिर करा, अच्छा से रहा, विनती करा और अपन दिल के मंदिर के प्रभु के अर्पण करते रहा। रवि के बहुत बहुत धन्यवाद। एक जगह के दान के लगिन बहुत जोर से काम करला। हमने के यूथ मन भी दीवार के भी बना है और एक चिन्ह अपन गांव के जाके हमने नमूना के रूप से बनाई सकर लगिन। रौरे के धन्यवाद। हमने के पल्ली पुरोहित के भी बधाई। हमने के शेख पल्ली पुरोहित के भी जय यीशु। क्या के सब मिलजुल के हमारे पारिस के भी लीडर मन हैं, हमने के नेता नेतृत्व मन में हैं, सब कोई के धन्यवाद देवात हो। और यही जब हमने अपन विश्वास कर विनती थी, आज मैं हमारे यही सुंदर गांव निर्मला बसबरी में देखा तो हमार जनसंख्या बहुत है और मैं देखा तो हमार यूथ मन के संख्या यहाँ बहुत है और यही मैं यूथ मन के भी कहूँ धन्यवाद। और हमने यूथ होते हुए सबसे आगे हमें अपन धर्म के लगे काम करब और विनती प्रार्थना करब और अपन धर्म के उच्च स्थान रहे लेकिन कृपा मांगा। और यही यार मैं देखा तो हमारे गांव में भी छोटो छोटो बेटा बेटी मन है। मैं रौरे के धन्यवाद देता हूँ माँ बाप के। हमार बेटा बेटी मन भी हमार भविष्य लगन। हमार छुआ पुता मन के भी हमने धन्यवाद देवाती, सुंदर से रखाब, उमन हमार सोना चांदी लगन, काल के डंगोर अदिम लगन। यही यार हमने अपन बेटा बेटी छुआ पुता मन के भी हमने धन्यवाद देते हुए, प्रभु के अर्पण करते हुए हमने देखभाल कराब, उमन के भी उज्जवल भविष्य लगन हमने भी कृपा मांगब। हमने पढ़ाबोई, लिखाबोई, स्कूल में भेजब, कॉलेज में भेजब और यही नियर जैसे कि हमार सुंदर गांव निर्मला बसबारी एक सुंदर मंदिर लगे हमार दोलाट परिस में। और यही नियर हमें भी अपन के बेटा बेटी मन के बगिन भी जैसे हमार मैनेजर मन हैं कहें पढ़ावा लिखावा और डंगोर आदि बना। यही नियर हमें भी आगे बढ़ते रहा, पढ़ाई लिखाई में भी हमें ध्यान करा और भी संगे संगे हमने भी अपन अपन जीवन के भी थोड़ा सोचा, पालन पोषण करब, सुंदर स्वास्थ्य के लगी, अपन अपन सुंदर स्वास्थ्य हेल्थ के लगिन भी हमें ध्यान करब। बीमार अजार में हमें दवा पानी करब और अपन के भी कबो कि हमें कि जे कहे 70, 80, 90 साल तक आके लगिन हमें मेहनत करब, अच्छे से रहे लगिन। और भी हमने के देखा तो प्राय हमने यहाँ प्राय आदिवासी ज़्यादा मन है, प्राय आदिवासी आदमी है, बिसा भी आदिवासी है, फार्मन भी प्राय सोबे आदिवासी मन लगी। हमें भी अपन जात के लगिन ख्याल करा, अपन अपन जात के हमने ऊंचा रखा। हमने भी अपन जात के उन्नति के लगिन हमने भी अपन भाषा संस्कृति आहे, ये भाषा संस्कृति मन भी याद करते हुए आगे बढ़ा। और भी हमके जे जे हमके नुकसान पहुंचल, हमारे समाज के नुकसान, हमके लॉस करवाल, जैसे कि हमार दारू, हाड़ी, शराब इत्यादि। हमके दारू शराब हमके नेता मन।